देखे संगवारी हो, आज स्कूल तरफ ही मोला बहुत टाइम हो गे, अउ मोर माँ बाबूजी सोचत होही कि मोर सूरज बेटा अभी तक स्कूल से वापस कैसे नहीं आए करके संगवारी हो। चल संगवारी, घर तरफ चले जाए। बाबूजी, तैं यहाँ का करत हस बाबूजी? अरे सूरज बेटा, तैं यहाँ का करत हस बेटा? मैं तो स्कूल से वापस आत हूँ बाबूजी। स्कूल से वापस आत हस? हाँ बाबूजी। चल बेटा, तोर महतारी रस्ता। हाँ, हाँ, ले चल। चल। कहाँ वो गल्लारा बाई? आई कसवा? हाँ। ते आज लइका ल खोजे ल गे रहे सियान। हाँ। लइका कैसे नजर में नहीं दिख डोकरा? लइका नजर में नहीं दिखत हे। हाँ। एती आ। आई कहाँ हे वो? खिसा ल झाड़। आई दुनिया चना मुर्रा ल खिसा म धरथे। बड़े जा लइका ला खिसा म धरे कथस वो। हाँ। कभू सुर लगा गोठियाते। त कभू सुर लगा के पूछते। आई लइका कहाँ हे डोकरा? लइका पाछू डाहन हवे डोकरी। ये दई। कस बेटा? हाँ, माँ। कैसे अब्बड़ टाइम लगा डरे गा? माँ, हाँ? आज स्कूल के लास्ट दिन न माँ, त दोस्त मन साथ बातचीत करत करत कब 5 बज गे पता ही नहीं चलिस माँ। आई, जल्दी से तैं घर में आ जाए कर बेटा। हाँ, माँ। तोला ओको नजर नहीं देखत, मोला अच्छा नहीं लगे गा। माँ, आज 12वीं के रिजल्ट आहे माँ, मैं 12वीं में फर्स्ट डिवीजन से पास हूँ माँ, आशीर्वाद दे माँ। खुशी रह बेटा, खुशी रह गा। आशीर्वाद दे बाबूजी। खुश रह बेटा। आई देखे सियान। देखत हों। आई मोर लइका डोकरा, मोर लइका वो। आई 12वीं में फर्स्ट, फर्स्ट, फर्स्ट। वाह रे पुचपुचही डोकरी। आई? ओ तोर लइका हे। आई तब? अउ 12वीं में फर्स्ट, फर्स्ट, फर्स्ट। ओ तोर लइका रे। कस वो? हाँ। मैं 9 महीना कोख में बोहेंव, त मोर लइका नहीं होइस का डोकरा? अच्छा, तैं 9 महीना बोहे त तोर लइका होइस। आई त? अउ कैसे डोकरी? का कैसे? भुला गेस ओ दिन ला। आई का दिन ला वो? महूँ दूध फरा खवा रहे हों तेला। ये दई, दुनों झन के लोग लइका सियान। लइका हे। आई सूरज हमर आँखी के तारा हे। तारा हे। अबे डोकरी डोकरा के सहारा हे। सहारा हे। दुनों झन के लोग लइका हे वो। लइका हे। हो गे माँ, हो गे, झगड़ा झन करो। आई झगड़ा नहीं होत हन बेटा। मोर तो परीक्षा परिणाम आ गे माँ, अउ परन दिन मोर संगवारी मन रायपुर कॉलेज करे बर जाथे। मोरो इच्छा कि महूँ आगे के पढ़ाई करतेंव माँ। ओ बनेच के बात हे बेटा। हाँ माँ। तैं पढ़ाई लिखाई बर चिंता झन कर गा। हाँ माँ। तैं जतिक पढ़बे, ततिक पढ़हूँ बेटा। हाँ माँ। ना डोकरा, हाँ। ना सियान, हाँ। ना वो। हाँ। ओ, डोकरा, एक तो हम गरीब आदमी, हाँ। रोजी मजूरी ल करके जीता जिंदगी ला जियत हन। हाँ। लइका ला कैसे ढंग के पढ़ाबो कहिके सोचत रहेंव यार। लइका ला कैसे ढंग के पढ़ाबो कथे सूरज के माँ। हाँ। अरे तैं चिंता झन कर। कैसे? अभी मोर बाँह मजबूत हे, मैं रोजी मजूरी करहूँ, अउ पढ़ाहूँ मोर बाढ़े लइका ला, आगे डहर बढ़ाहूँ। माँ। काय बेटा? तुमन का चुप्पे चुप बोलथव माँ? तैं तो हमर घर के स्थिति ला जानत हस बेटा। हाँ, माँ। हम गरीब आदमी तोला कैसे ढंग के पढ़ाबो कहिके सोचत रहेंव गा। माँ, अगर घर में पैसा कौड़ी नहीं हे ना माँ, ते मैं रोजी मजूरी करके अपन जीवन यापन करहूँ माँ। ऐसे सोचे हस बेटा? हाँ, माँ। आई रोजी मजूरी ला तैं मरते दम तक करबे गा। हाँ, माँ। पढ़ाई लिखाई ला थोड़ी करबे बेटा। हम कर्जा बोरी करके तोला पढ़ाबो, अउ आगे डहन बढ़ाबो बेटा, तैं चिंता झन कर गा। हाँ, ना माँ। सियान। हाँ। जाना ही चेक दाव घर ले। हाँ। ब्याज में पैसा निकाल के लानते वो। हाँ। आई लइका के पढ़े हो जातिस डोकरा। ले मैं जात हों। जल्दी से जा अउ जल्दी से आ डोकरा। मैं जल्दी से जात हों अउ जल्दी से घर वापस आत हों। खूंटा, मैं जब भी आथों तब भी जब आथों। रहा रे खूंटा, आज तो तोर टंगिया म काट के रखों बेटा। अरे ए चौकीदार। वो? अरे कोन ला खूंटा बोले तैं रे? तैं हरस जी। तैं हरस जी। तैं जानत हस ना बेटा मैं कोन हों? जानथों दादा। अरे कोन हों बेटा? दाऊ के फुंसी तास। अरे मोला दाऊ के मुंशी बोलथे बेटा मुंशी। हाँ फुंसी। अतका मार मराई मारहूँ चौकीदार। हाँ। ना आगे छू करबे ना पासे से पू। इतने में बड़ा फुंसा हो जाएगा बेटा। नहीं लगे दादा। नहीं लगे? एक काम कर यार। वो? अरे मैं सफर ले आत आत बहुत थक गे हूँ। हाँ। अरे मोर पे बैठे बर कुछ इंतजाम हवे? हाँ, हवे ना। अरे का इंतजाम हे जी? वो कुर्सी के इंतजाम हे। कुर्सी के इंतजाम हे। लानो मंडा पार हूँ। वाह। त तहूँ कुकरा कस दिखत हस जी। अरे चौकीदार, वो? ये मेरे यूनिफॉर्म का टोपी है रे, टोपी। टोपी है जी? ता जी। हाँ। एक काम कर, हाँ। अरे तैं मोर पे बैठे बर कुर्सी लगा ना जी। कुर्सी जी? ता जी। अरे लाथों जी। मिही जमा देख लेथों। मैं कइसे लागथों? अउ मोर मेछा कइसे हे? फेर एक कन सूत गे हे। ए चौकीदार, अरे कस रे चौकीदार, वो? ये कुर्सी ल तोर बर मंगाए हों कि मोर बर जी? अरे मनसे, हाँ? मैं कुर्सी ल चेक करत रहेंव जी। चेक करत रहे? टूटे उटे नहीं कहिके। अरे अब काबर हटाए भगवान? अरे मुंशी, हाँ? ये कुर्सी गंदा रहिस जी, हाँ? तेला मैं साफ करत रहेंव। त कस रे गधा चौकीदार, हाँ? ये पाछू डहन गंदा हो जातिस त चल जातिस। हाँ? अब वो मुड़ी में घुर जातिस त? फुटन दे। फोकट के बात समझे हस? मोर का जी? वाह, अरे एक काम कर यार। हाँ? तोला कुर्सी उर्सी लगाए बर नइ आय। अरे तोला कोनो गीत कविता आथे? अरे मोला सब आथे जी। अरे का का आथे जी? वाह, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, तेलुगु, तेलुगु, तेलुगु। वाह रे एलगू तेलगू वाले। हाँ? अरे छत्तीसगढ़ में हस बाबू, छत्तीसगढ़ी सुना, छत्तीसगढ़ी। छत्तीसगढ़ी, हाँ। सबले बढ़िया। अउ छत्तीसगढ़ के बाहर के मन? पूरा पूरा करिया। त मोला तिहाँ गोरिया गोरिया घलो दिखथे गे। अरे यार, अरे वो सब फेयर एंड लवली कमा ले ना यार। कइसे का? का? त सुनबे मुंशी? अजय हो। अरे सुन मुंशी। सुना। अरे आए ला मुंशी अउ बइठे ला मुंशी गा। कइसे लागी? एक नंबर, एक नंबर, एक नंबर। ओ डहन जा। मैं बेहोश में मर जाहूँ, फेर नइ जाहूँ। कइसे? कइसन वाले एक नंबर के जी? अरे, हाँ? मैं तो एक दिन खुश हो गया रे। कइसे? का जी? त सुनबे मुंशी? अजय हो। अरे आए ला मुंशी अउ बइठे ला मुंशी गा। अउ मोला पइसा दे दे मुंशी, दारू के पुरती गा। कस रे चौकीदार? ओए? इहाँ दाऊ मोर पइसा दे नइ सकत हे। हाँ? त तोला कते का पिए पुरती पइसा? अरे तो गाना सुना नहीं गे। गाना वाना छोड़। हाँ। अरे हमर दाऊ के आए के बेरा हो गे। हो गे जे। ड्यूटी निभा, ड्यूटी। हाँ। जानथव, ए गांव म केवल सियानी मोर चलथे, मोर। जोन मैं कहि देंव, वो हो के रहिथे। यहाँ से लेके दिल्ली तक पहुंच हे मोर। जेकर सेती तो कहिथे मोला दाऊ चतुर सेन। पर नहीं, चलो महल के तरफ, चौकीदार अउ मुंशी रखे हंव। कहा चल, चलो। वाह रे चौकीदार वाह, घर के जिम्मेदारी एकर ऊपर। अउ वइसे सोत हे हरामखोर हा, जइसे महीना भर नइ सोए। वाह रे बेवकूफ। अरे ये चौकीदार, चौकीदार, चौकीदार। उठ रे। हरामखोर एती आ। कइहाँ सोए बर आहस रे? एके कन सुते रहा जी। वाह रे बे। अरे तोर जइसे अगर चौकीदार सो जाही, तो फेर हमर हवेली के का हाल होही? कुछ नहीं होय। का कुछ नहीं होही? अरे पागल, पूरा डाका पड़ जाही, समझ गे? पूरा आदत बिगाड़ के रखे हे। बेवकूफ। बेवकूफ हे दादाजी। हाँ। जइसे भीतरे वाले देखबे ना, वइसने हमरो आदत हो जाथे। वाह। एकर मतलब अंदर में भी कुछ दाल में काला है। कुछ नहीं दादी। हाँ। पूरा काला है। वाह रे हरामखोर। चल के देखथंव भीतर का चलत हे। वाह रे मुंशी वाह, घर के लिखा पढ़ी एकर हाथ में, अउ वइसे आराम से सोत हे हरामखोर, जइसे एकर बाप के बेडरूम हे।